और जान बचा के भाग जा अर्जुन, या तो शेर सोवता जाग्या, कदे सोते सोते प्राण लिकड़ जा, मैं तने जगावण आ गया। मैं तने जगावण आ गया। जान बचा के भाग जा अर्जुन, ओ शेर सोवता जाग्या। ओ सोते सोते प्राण लिकड़ जा, मैं तने जगावण आ गया। मैं तने जगावण आ गया। और मैं बाबा और तू पोता, और मैं बाबा और तू पोता, घणी बात जहारत कर गया। कौन बाबा अरे कौन गुरु, मेरी तू इज्जत गारत कर गया, इज्जत गारत कर गया। हो, तेरे से उम्मीद नहीं थी जो तू पारथ कर गया। जिस दिन चीर उतर रहा था तू घणी शरारत कर गया, तू घणी शरारत कर गया। तने मेरी शरारत क्या देखी, तने मेरी शरारत क्या देखी, मैं तो नीची नाड़ झुका गया। नाड़ तले ने, नाड़ तले ने हुई देख, दुर्योधन जांग दिखा गया, दुर्योधन जांग दिखा गया। ए दादा। हाँ पोते। अपनी पोत बहू का भरी सभा में देखण आले नाच। हाँ। किस में जोर घणा है दादा, पाट जागी जांच। अच्छा। तेरा मैं गोद खिलाया बच्चा। हाँ। एक बार देख तो सही, पक्का हूँ या कच्चा। अर्जुन सोना सच्चा, कौरव पाप रूपी कांच। मैं निकलूंगा, ये चटकेंगे, युद्ध की धर्म की बढ़ने वाली आंच। अच्छा। दादा, तेरी नाड़ तले ना हो तो मेरी घरवाली के चीर के वो हाथ न लगा सके। तेरी गलती है सारी। मेरी गलती है। और आज 13 साल की वेदना को मैं आग को बुझा के जाऊंगा। अच्छा। आज दिखाऊंगा युद्ध कैसे होता है। सुन ले मेरी बात। और जुबां बंद कर ले कुंती के, जुबां बंद कर ले कुंती के, मत आगे कुछ कहना। 13 साल का जल्या फिरूं, मत आज भूल में तू रहना, आज भूल में रहना। भाई मृत्युंजय है नाम मेरा, मत प्राण युद्ध में देना। मेरी नार सभा में, नार सभा में बुलवाई, तेरे ते बदला लेना, तेरे से बदला लेना। आग में तेल गेर के अर्जुन खुद धूणी सिलका गया। इस अग्नि में, इस अग्नि में तू ही जलेगा। रे मौत का बादल छा गया, हाय मौत का बादल छा गया। ओ, हो, हो, रे। आ, आ, रे। तेरा मुंह छोटा और बात बड़ी, तेरा मुंह छोटा और बात बड़ी। दादा। हाँ। ये मुंह छोटा देख लिया। हाँ। मेरी बड़ी बात भी देख ली। देख ली। लेकिन तने अपने कर्म देखे हैं? मेरे कर्म बिल्कुल ठीक है, तू अपने कर्म देख। अरे झूठ के बस काया मैं हो गया। हाँ। ना साच देखणा चाह्या, सोना तो तने फेंक दिया, ना काच देखणा चाह्या। 101 का बण बैठ्या, ना पाँच देखणा चाह्या। अर पतिव्रता मेरी नारी का तने नाच देखणा चाह्या। मैंने तो गर्दन नीची कर ली थी। यो इतना नाश की जड़ होगी। अच्छा। नाड़ को उठा, नहीं तो आज भी नीची कर ले और तू कटवा भी ले गर्दन, जब भी कोई दुख नहीं होगा। सुन ले मेरी बात। हाँ। तेरा मुंह छोटा और बात बड़ी, कहीं तू भीष्म से लड़ जा। रथ के घोड़े मोड़ दिए, तने दादा बेरा पड़ जा, दादा बेरा पड़ जा। और यम के घाट उतारूंगा, जो तीर धनुष पे चढ़ जा। तीर उठा के देख लिए, तेरी हसरत सभी लिकड़ जा, तेरी हसरत सभी लिकड़ जा। ओ, जिसको तोड़ बगा देगा, तू जिसको तोड़ बगा देगा, मैं नहीं सूत का धागा। जिस दिन की तलाश वो मौका रे, आज आण के लाग्या रे, आज आण के लाग्या। बहुत अच्छे भाटिया साहब। ए दादा भीष्म। हाँ। छत्री कैसे होते हैं? अच्छा। आज तै पहले भी युद्ध लड़े होंगे। बिल्कुल। लेकिन आज सुन। हाँ। तेरे सिखाए दूं। छत्री कैसे होते हैं? हाँ। तू आज देख के जाइए। अच्छा। तेरे सामी दिन है, दिन की तू रात देख के जाइए। हो दादा, एक बार अपने पोते के हाथ देख के जाइए। और जा, आज पतिव्रता मेरी नारी का तू गात देख के जाइए। तने शर्म आनी चाहिए थी, आज जो दिन दिखाया हुआ भी तेरा है। मेरा दिखाया हुआ दिन है? हाँ। जुआ मैं खेला था, मैंने कहा था जुआ खेलने के लिए। लेकिन तुम बड़े थे, मना कर सकते थे। तेरी बात ने कौन काटा था? मैं तो मजबूर था। तने स्वाद आवे था। ना, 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 ना। तने सोचा के होण दे जो किमें हो रहा है, लेकिन आज इस स्वाद का मजा चखाऊंगा सुन ले मेरी बात। हाँ। सजनों, अर्जुन को पता था कि दादा को इच्छा मृत्यु का वरदान है। दादा को उकसाया और दादा ने न्यू कह दी कि मैं एक बाण चलाऊंगा, तेरे में आसंग हो तो ओट लिए, तेरे गुरु ने कुछ सिखाया था ओट लिए, दूसरा बाण भी नहीं चलाऊंगा। अर्जुन ने के काम करा, के बता दिया। और अग्निधारी बाण उठा के, अग्निधारी बाण उठा के भीष्म रण में डट गया। रथ के घोड़े मोड़ दिए, अर्जुन का ध्यान पलट गया, अर्जुन का ध्यान पलट गया। तेरी ब्रह्मा रक्षा नहीं करेंगे, किस्सा सभी निमट गया। छोड़ दे तीर। छोड़ दिया। पशुपत्र दिया चक्र अड़ा, भीष्म का बाण भी कट गया, भीष्म का बाण भी कट गया। भाई, एक बाण का प्रण मुझे, एक बाण का प्रण मुझे, मैं करके भी शर्मा गया। गौरी शंकर पीरू को बचपन में सतगुर पा गया, बचपन